देखी हम वो गीत के गा रहल बानी जौना गीत के भोजपुरी के आदरणीय बहुत सुंदर लोक गायक अजय पांडे जी इस गीत के गौले रहे। एक पत्नी अपना पति से मिले खातिर कहतिया, क्या कहती है? तो पति कहत रहे का कहत रहे, और वहाँ के हमनी के पूरा टीम के तरफ से भावपूर्ण श्रद्धांजलि बा। भगवान उनकर आत्मा के शांति प्रदान करस। उहे की गीत बा, कोना भाव में बा। आइल बा कोरोना एहो हमर सोना कि अभी दोनों हाथ धोलो हरे लॉकडाउन टूटी तो मिले आई बुधनिया फोनवे पजन रोवा। बीरबल भैया कहे के बा कहता लेके सैनिटाइजर दोनों हाथ में रगड़ी हो अपना सुरक्षा धन अपने से करी हो। लेके सैनिटाइजर दोनों हाथ में लगई हो अपना सुरक्षा धन अपने से करी हो। बेचारा मजबूर होके वहां से कहत नहीं का कहत
सपोर्ट करी जे भी एक कोरोना महामारी जितना भी लोग ग्रसित मानी वो लोग के सहायता करते हैं। पुलिस और डॉक्टर इन लोग के आप सब सपोर्ट करी, इस सबसे लड़ाई झगड़ा ना करी। प्रकाश भैया लोग कहलन का कहलन डॉक्टर पुलिस के हक करी हो सपोर्ट हो, नियम से रही मनवा करी हो न छोट हो। डॉक्टर पुलिस हक करी हो सपोर्ट हो, नियम से रही हो मना करी हो न छोट हो। लोग क्या कह रहे हैं लास्ट भाव में प्रकाश भैया आनंद किशोर से अजय के ओर से, आनंद किशोर से अजय के ओर